जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में कैसे जय किशोर पांडे भैया हे। विजय कुमार पांडे ला याद करथन, घर द्वार फिल्म बने रहिसे छत्तीसगढ़ी में, बहुत पहिले बने रहिसे, जब हमन मन पैदा भी नहीं होए रहेन तब फिल्म के निर्माण करिस विजय कुमार पांडे अपन बोली भाखा ला बढ़ाए के, और ओकर सुपुत्र हे, ओकर विरासत में ओला भी थोड़ा साहित्य के सेवा करे के अवसर मिलथे, साधना करने के अवसर मिलथे। और बहुत ही अच्छा छत्तीसगढ़ी अब रहे नहीं गे हे, और ओखर जो है कठिन कठिन शब्द, जैसे वो लिखिस एक गाना, एक सेवा गीत, अतलंग के मतैया। अतलंग मतलब हमारे जीवन में बहुत उथल पुथल मचाने वाले जो कारक होते हैं, अहंकार है, क्रोध है, लोभ है, माया है, मोह माया है, ये सब अतलंग के जो हवे, ओखर जो है मताथे, गड़बड़ करथे, उत्पन्न करथे जीवन में, ओला दूर करे बर के वंदना सेवा गीत के माध्यम से करिस हे जय किशोर भैया। बहुत अच्छा और बड़ा दर्शन भी देखे बर मिलथे अतलंग के मतैया में। का कहिबो अपन ये गीत कैसे भाव से लिखे हो आप? ये गीत के भाव ऐसे है कि हमर शरीर के अंदर में काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, ईर्ष्या, डाह, मत्सर, मृग तृष्णा, ये सब के जम्मो के जम्मो पूरा अपन दल बल के साथ में, अपन सशस्त्र सेना के साथ में ये शरीर रूपी राज्य में आक्रमण करथे और ये शरीर रूपी राज्य ला छिन्न भिन्न कर देथे। और आत्मा जोन राजा है, वो राजा ला बंदी घलो एमन बना लेथे। एकर सेती एला मैं महिषासुर के उपाधि से अलंकृत करे हूँ कि ये जतना काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, ईर्ष्या, डाह, मत्सर है, ये सब के सब महिषासुर है। तो हे दुर्गा मैया, आकर के मोर अंदर मा अतेक सारा महिषासुर आके समा गे हे, वो महिषासुर के मर्दन करो। मोरे नहीं, जतेक मनखे हे, सबके अंदर में जोन महिषासुर हे, वो महिषासुर के सर्वनाश करो। ऐसे मोर उद्देश्य ये गीत में हवय। तो लेवो, ये गीत ला मैं आप मन के सामने में समक्ष प्रस्तुत करत हूँ। तोरे बिना ओ मोर नैना तरसे, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर नैया, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर नैया। दाई ददा अउ भाई बहिनी सुख मा साथ देवैया, सुख मा साथ दुखैया। दुख पीरा के बादर छाही त कोनो नहीं पुछैया, त कोनो नहीं पुछैया। काया के मोर डोंगा ल दाई, ओ, काया के मोर डोंगा हे दाई, बन जा तैं खेवैया, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर नैया, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर नैया। भवसागर हर लहरा मारे, लहर लहर लहरावे, काम क्रोध अउ लोभ मैया लहरा मा समाए। मोह ह महुरी कसे घूमे, ओ, मोह भौरी कसे घूमे, बंधन मा बंधैया, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर मैया, मोर दुर्गा मैया पार लगा दे मोर मैया। अहंकार के आंधी बवंडर हाहाकार मचाथे, रक्त बूज अउ शुंभ निशुंभ कस मोर जिनगी मा आथे। रक्त बीज अउ शुंभ निशुंभ कस मोर जिनगी मा आथे। अहम के धनुष धर के मैया, ओ मैया, अहम के धनुष धर के मैया, अतलंग के मतैया, मोर दुर्गा मैया, पार लगा दे मोर नैया, मोर दुर्गा मैया, पार लगा दे मोर नैया। इही पांच ठन दानव संगी सबो के जिनगी म आथे, सबो के जिनगी म आथे। खड़ग त्रिशूल तलवार ल मैया हिरदय म चलाथे, हिरदय म चलाथे। जय किशोर के लेखनी मैया, ओ मैया, जय किशोर के लेखनी मैया, तही हवस चलैया, मोर दुर्गा मैया, पार लगा दे मोर नैया, पार लगा दे मोर नैया, पार लगा दे मोर नैया। जय जोहार। भाव विह्वल करने वाला पांच दानव, पांच इंद्रियां जिसको कहते हैं कि अंकुश में रख लें। महाराज श्री ने वैसे तो बताया था कि 10 इंद्रियां होती है, 10 इंद्रियां, जिस तरीके से रावण के 10 सर होते हैं, 10 इंद्रियां भी उसी प्रतीक में महाराज श्री ने और विलिखित किया था। पांच दानव जो हमारे अंदर में है, काम, क्रोध, मोह, माया, बहुत सारी जो चीज़ें हैं, उसका दमन और उसका, हाँ, माँ मर्दन करे, ऐसी कल्पना आपने की है, जय किशोर जी ने। बहुत ही अच्छा दर्शन और शब्द का जो चयन है, निश्चित रूप से बहुत ही अच्छा है। और ये सेवा गीत मुझे लगता है कि आने वाले समय में निश्चित रूप से लोगों को भी बहुत पसंद आएगा और इसका वाचन और श्रवण कई बार होगा, इस उम्मीद के साथ में मैं नरेंद्र ठाकुर के साथ में तपेश जैन, जय जोहार, जय माता दी।